जि बासु शाही। नेवाः एचडी टेलिभिजनया न्ह्यब्वया नेपाल भाषा संकिपा ख्यःया छगूया छगू जक ज्याझ्वः खः नेवाः ओड। नेवाः ओडय् सदां थें थन कलाकारपिन्त पाहां कथं ब्वनेगु जुइ। व हे झ्वलय् थौं नं जिं छम्ह पाहां कथं ब्वनागु जुल। वय्कः खः कर्णमान शाक्यजु। कर्णमान शाक्यजु, छितः लसकुस दु। सुभाय् दु, बासु। अले कर्णमान शाक्यजु, म्हं फु? ठीक हे जु। ठीक हे जु, म्हं फु। अले थौंकन्हय् चाहिँ संकिपा ख्यलय् गुलि तक बिजी, गय् तक? थौंकन्हय् संकिपा धइगु खासै मरु। आः थ्व कोरोनां यानाः दक्वं संकिपा दिनाच्वंगु हे दु। हजुर। धायेबलय् थ्व इलय् चाहिँ छुं ज्याझ्वः चाहिँ जुयाच्वंगु उके बारे चाहिँ छुं हे मरु नि का उके। चिहाकः संकिपा, म्युजिक भिडियो, चिहाकः संकिपा धइगु अब 2-4 महिना न्ह्यः जूगु खः। हजुर। जुयाच्वंबलय् इलय् हानं व कोरोनाया पति लहर वयाः हानं उके दित। हजुर। उके यानाः आः चाहिँ ब्रेक जुयाच्वंगु धायेमाल का। आः धायेबलय् छुं हे तयारी मरु थ्व इलय्? तयारी धइगु आः झीगु टिम दु, टिमपाखें चाहिँ जुयाच्वंगु दु। हजुर। उके पति हानं गुलि सुटिङ यायेगु खः, गय् खः धयाः। हजुर। उके जुयाच्वंगु दु। आः हानं छुं वा लिपा चाहिँ छुं मजूसा, हानं लकडाउन अयो मजूसा चाहिँ जुइ धइगु, निरन्तर नं ब्यू धइगु चाहिँ खँ जुयाच्वंगु दु। अले धायेबलय् छि ला छम्ह लुँया व्यापारी हला? दक्वसिया छगू छगू साइड। हजुर। व्यापार छिया लुँ व्यापारी गुकथं चाहिँ संकिपा ख्यलय् चाहिँ प्रवेश जूगु खः? जि व्यापारी बेसी न्हापा जस्तै व्यापारी न्ह्यःनिसें जितः संकिपा जस्तै संकिपा म्हितेगु चाहिँ यक्व हे इच्छा दुगु जुल। हजुर। अले व हिसाबं चाहिँ आः गय् जुयाः खः, 3-4 वर्ष न्ह्यः चाहिँ जितः थ्व संकिपा, नेवाः संकिपाय् चाहिँ म्हितेगु चाहिँ चूलाः वल धायेमाल। हजुर। अले उकिया हिसाबं चाहिँ आः बियाच्वना छगू, गय् धाःसा नि छगू जक यायेगु खः, मेल म्हाल धया धया नं मजिल, उकिया गय् धाःसा नि नसा थें। व छगू निं याल, हानं मेगुलिं नं म्हिते मास्ति वइ। हजुर। मला, अय् जुयाच्वन का। धायेबलय् छिगु न्हापांगु संकिपा नां छु खः? जि न्हापाया संकिपा धइगु आः फर्स्ट टाइम न्हापांगु संकिपा खः, 101 खः। हजुर। उके चिचा हुँ, मला, हजुर, हजुर। 101 खः। अनं लिपा चाहिँ आः जिं म्हिता। आः तक यानाः जिं तःधं चिधं याइबलय् लगभग 6-7 ति जुल। उके। धायेबलय् छिगु प्रवेश चाहिँ 101 नं जुल। 101 निसें जुल का। 101 संकिपा चाहिँ गथे मनूतय्सं स्वकुमि भाजुमिन्सं छु धाल, गथे धाल, बांलाः? मखु, उके चाहिँ जिं आः न्हाचः छपिसं धयाबिज्याः थें। हजुर। गय् धाःसा नि उके जि व्यापारी खः। आः व्यापारी जुलिं यानाः व हे रुल छु। असिं दु जुलिं यानाः, हजुर, हजुर। मला। अले छि धायेबलय् उके नं लुँया म्हिगः, हजुर। उके नं आः जि 101 य् चाहिँ गय् धाःसा नि, जस्तै मन्जु दिदी, हजुर, उके फिल्मया पति मन्जु दिदी जिथाय् वयाः तिसा तिसा काःगु, मला। हजुर, हजुर। अले व हिसाबं आः लुँतय् नं यानागु नि, 101 य्, व सिन चाहिँ छकू छकू दु जुल का जि। उके नं चाहिँ इन्ट्री जू जुल का। उके थःगु पेसायात चाहिँ, हजुर, रोलय् चाहिँ। रोलय् तया हजुर। दिउ जुल। उके ला अःपुल जुइ छितः थःगु पेसा। उके चाहिँ जि अब कस्टमर नाप यानाः गय् डिल यायेगु खः। हजुर, हजुर। व हिसाबं यानाः मन्जु दिदी नाप चाहिँ व हिसाबं डिल यानाः जिं भूमिका निभाना। अनं लिपा छि छु छु संकिपा म्हिता? जि अनं लिपा आः जि चिधं चिधं जस्तै छगू चिचाधं जूसां जामना गुभाजुके। हजुर। उके नं जिं म्हिता। अले 101 धुंकाः जामना गुभाजु, अले उके वया क्या फसाद जुल, वया दुने जाकि, अले बैदार बाबु, जिं अले चिचागु संकिपा चाहिँ सर्ट मुभी चाहिँ किला धाःगु निर्माण याना। निर्माण याना। निर्माण। म्हिता नं दु। उके जिगु भूमिका नं दु, जि उके थःम्हेस्यां निर्माण नं यानागु जुल। हजुर, हजुर। धायेबलय् छि सर्ट मुभी किला धाःबलय् निर्माता जुल। हजुर, निर्माता। धायेबलय् ताःगु संकिपा दय्केगु बिचाः मदु? उके नं आः तत्काल हालचाल ला मरु मला। बिचाः ला दु, आः लिपा ठ्याक्क स्वया, उके गय् स्क्रिप्ट वइ, व अनुसारं चाहिँ आः गय् धाःसा नि, आः थौंकन्हय् न्ह्याबलें दक्वसिनं थुया जुल, थ्व गय् धाःसा नि, थ्व कोरोना नं खः, एक त नेवाः फिल्म संकिपा धइगु चाहिँ गय् धाःसा नि, थ्व 40, 50, 60 वर्ष दुपिन्त जक जुयाच्वन। आः न्हूगु कन्सेप्ट हयाः चाहिँ थ्व नेवाः संकिपात ल्याय्म्ह ल्यासेतय्त नं जीक। ला, उकेत नं जीक चाहिँ। धायेबलय् थ्व संकिपा हे व उमेरपिन्त दय्कूगु खः कि स्वइपिं व उमेरपिं? स्वइपिन्त। दर्शक, जस्तै दर्शक त कम नि झीगु नेवाः संकिपा। नेवाः संकिपा दर्शक कम ला व जुया जुल। हजुर, हजुर। छिसं नकतिनि धयादिल, झीगु संकिपा चाहिँ 40 वर्ष पिनिगु लागि धाल ला। 50 वर्ष। व फिल्म अज्याःगु खः कि स्वइपिं जक अज्याःपिं? मखु, फिल्म दय्‌कू नं व टाइपया जक जुयाच्वन, छाय् धाःसा नि आः झीत न्ह्याबलें न्ह्यागु फिल्म स्वःसां व टाइपया थें जुयाच्वन का। हजुर, अप्वः यानाः, जस्तै आः झीसं न्हापा राजमति सिलु, व ढंगया फिल्म पिहां मवःनि धइगु मखु, दनि, तर व चाहिँ गय् धाःसा नि तःधंगु बजेटं दय्‌कातःगु फिल्मत नं गुलिं चाहिँ डुबे जुल, जस्तै जामन गुभाजु ला। अब व नं तःधंगु बजेटया खः, लगभग 50 लाख हाराहारी तू। जामन गुभाजु चाहिँ आर्थिक रूपमा डुबे जू संकिपा जुल। आर्थिक रूपमा डुबे जुल। अब प्रदर्शन उलि खासै मजुल। हजुर। व हिसाबं यानाः अब जितः गुलि जानकारी दु, जिं स्यू कथं धायेमाल धाःसा जामन गुभाजु धाःगु लगभग 50-60 सो जुल धाःगु चाहिँ जिं न्यना। अथेसां चाहिँ लगानी डुबे जू अवस्था जुल धाःगु। 50-60 धाइगु अब लगानी अप्वः जुल। हजुर। लगानी अप्वः जू हिसाबं यानाः चाहिँ गुलि उठे यायेमाः खः, उलि उठे याये मफुत। धायेबलय् व जामन गुभाजु धाःगु नं छिगु चाहिँ धायेबलय् चाहिँ व 40 क्रसपिन्त टार्गेट यानाः दय्‌कूगु संकिपा जुल। व छगू 40 क्रस धइगु व चाहिँ अथे अथे हे जुल, तर मला व चाहिँ छगू गय् धाःसा नि छगू न्हापा झीसं न्यना तइ नि। न्यना बाखं। हजुर। बाखंत न्यना तइ, जस्तै पिने नं वइ, मला, मध्यस्थ वइ, चटक क्यनी। अय् बाखं जूलिं यानाः न्हापायापट्टि न्यना तइ बाखं उके चाहिँ पुरा स्वये दुलिं यानाः मनूतय्‌त एकदम लय्‌ताःगु फिल्म हे चाहिँ। हजुर। छिगु खँयात जिं थन छकूचा अछि छगू मेगु स्वाके ला। उके जुन यानातःगु जुन VFX त हरेक खँत। हजुर। व स्वयेबलय् ला व फिल्म, व संकिपायात न्हू जेनेरेसनं ला माया यायेमाःगु खः। छाय् धाःसा व VFX यानातःगु हरेक कुरा चाहिँ उके टेक्नोलोजी यानाः चाहिँ खँ ल्हायेगु खःसा हरेक खँत चाहिँ अन झीगु अन थौंगु जेनेरेसनपिन्त हे झीसं अथे यानाः दय्‌कातःगु खः व। तर अथेसां चाहिँ हलय् वनाः स्वयेबलय् दर्शकत व 40 क्रस जूपिं जुल का ला। मेन टार्गेट व हे जुल का। धायेबलय् चाहिँ आः गज्याःगु संकिपा दय्‌कल धाःसा चाहिँ थौंकन्हय्‌पिं जेनेरेसनतय्‌सं चाहिँ व संकिपा स्वइ? छिगु अनुभव। गय्‌उपट्टि धाःसा नि, जस्तै थ्व फिल्म नेवाः संकिपाखे, जस्तै व टाइप जक जुल, जस्तै झी न्हापा झीगु लेभलय् वः नि, पिने पिने विदेशी फिल्मत, संकिपात, झीगु लेभलय् वःपिं आः वयाः इपिं चाहिँ गुलि च्वय् थाहां धुंकल, मला, इमि फरक टाइपं दय्‌काल। झी चाहिँ छाय् नि थ्व संस्कृति स्यनी, थुइत स्यंके मजिल, व हे टाइपं दय्‌केमाः, गामय् जुल ला व हे गुन्हु चुलि हे माः, मला, यलय् जुल ला झी नेवाःतय्, नेवाः संकिपाखे हाकु पटासे हे माः, मला। तर छिगु विचारं चाहिँ समय अनुसारं झीगु संकिपा चाहिँ झीसं परिमार्जन याना वने मफुत, न्हू ढाँचां चाहिँ झीसं दय्‌का वने मफुत। अय्‌जुयाः झीगु दर्शकत व हिसाबं 40 क्रसपिं जूवन। जूवन। धायेबलय् आः झीसं चाहिँ न्हू ढाँचा, न्हू जेनेरेसनतय्‌त अथे यानाः संकिपा दय्‌का वन धाःसा पक्का स्वइपिं दइ का। लगानी उठे। पक्का व नं धायेगु अवस्था मरु का। छाय् धाःसा नि आः वयाः चाहिँ दय्‌काः नेवाः संकिपा धइगु ला एकदम धरापय् लानाच्वंगु जुल। आः वयाः 5 वर्ष लिपा झी नेवाःत मस्तय्‌सं नेवाः भाय् थुइ मखु। खः। नेवाः भाय् मथुल ला व नेवाः संकिपा स्वये इमिसं इच्छा नं दइ मखु इमिगु। आः झी थ्व स्वनिगः बेसी चाहिँ पिने च्वंपिं, स्वनिगः नं पिने च्वंपिं जस्तै हेटौँडा जुल, विराटनगर, अन च्वंपिं नेवाःतय्‌सं झी नेवाः भाय् सय्‌केगु, हला, नेवाः संकिपा स्वयेगु इमिसं एकदम इच्छा यानाच्वंगु दु। इमिसं कुतः प्रयास यानाच्वं, इमि व जूलिं यानाः चाहिँ थन स्वनिगःखे च्वंपिं चाहिँ अप्वः यानाः कम हे जुयावनी का। छिगु खँयात जिं हानं थन छकूचा हानं स्वाके ला। जिं थःगु संकिपा चाहिँ पोखराय् क्यंगु का छगू इलय्। हजुर। पोखराय् क्यंगु छिसं नकतिनि धाःथें भाषा मसः इमिसं। भाषा मसः। तर व संकिपा नेपाल भाषाया संकिपा धाःसा इमिसं थय् माया यात कि मखु ला। व जिं आः मनूतय्‌त गफ याःथें च्वं नि, जिगु छगू संकिपाया जुन लगानी दु नि, हजुर। व पोखरा धाःगु थासं रिटर्न कया वइ, उठे याना वइ दु का। इपिं भाषाप्रति उलि प्रेम का। व प्रेम तर इमिसं भाषा मसः हानं। मसः। भाषा मसः, तर थःगु भाषा धयाः जुन किसिमं प्रेम यात नि, थ्व चाहिँ पक्का छिसं धाःथें थ्व स्वनिगलय् दुने खने मरु। खने मरु। व छु कारण छु जुया जुइ व? स्वनिगः दुने धाइबलय् जस्तै आः थौंकन्हय् थ्व स्वनिगः धइगु चाहिँ गय् धाःसा नि, नेवाःतय्‌सं थः जस्तै बाः मांपिं इमिसं खय् भाय् बांलाक ल्हाये सइ मखु, मस्तय्‌त खय् भाय् ल्हाना तइ खला। मस्तय्‌त खय् भाय् ल्हात ला वं ला लिपा ला वं गय् यानाः सय्‌की थःगु नेपाल भाषा। जिं छितः नकतिनि धाये नि, अन च्वंपिन्सं व मांबौनं नं मसः, मस्तय्‌सं नं मसः, तर भाषायात प्रेम यात। तर झीसं थन दु नि, सःसां तक झीसं व भाषायात प्रेम मयात। जस्तै थुके जिं छगू खँ ल्हाये कि नजिकको देउता हेला धाइ नि। नजिकको देउता हेला धाःथें अथे जुयाच्वन। छाय् नि आः झीसं थन वनाः झीसं स्वनिगःखे च्वंपिन्सं नेवाः प्रति उलि इन्ट्रेस्ट मतःसा झी विदेशय् वंसा झीगु नेवाः कार्यक्रम छगू क्यं व पुरा हाउसफुल जुइ खः। अन या 1000 जुइमा या 2000 टिकट काटे यानाः स्वइ। तर झी स्वनिगलय् अय् प्रोग्राम क्वस्यां बांबांलाक प्रोग्राम जूसां स्वइपिं दइ मखु। व धइगु नजिकको देउता हे ला। व छिसं धाःथें जितः नं छु ताल धाःसा जस्तो आः झीसं ल्हानाच्वनागु भाय् खः, झीसं छ्यलाच्वनागु भाषा खः, झीसं अछिनाच्वनागु संस्कार खः, तर जुयाः नं झीत व वास्ता मरु ला, मखु ला? झीके संकिपा नं वयाच्वनी, मखु ला, झीथाय् व भाय् नं ल्हानाच्वनी, मखु ला, संस्कार संस्कृति नं जुयाच्वनी। अन धइगु ला व एकदम वर्षय् छगू फिल्म वयेत नं थाकु, मखु ला? 4-5 वर्षय् छगू संकिपा वइ जुयाः नं इमिसं प्रेम याःगु खः ला। अथे प्रेम चाहिँ सायद झी थन स्वनिगःपिन्सं यात धाःसा नेपालभाषा संकिपाया विकास जुइत छुं टाइमय् लगे जुइ मखु, छुं ईया लगे जुइ मखु, तुरुन्तै व लागत चाहिँ ल्याहां वइ अवस्था ला। ल्याहां वइ खः, अले व हिसाबं आः जस्तै मेपिं डाइरेक्टरत, आः प्रोड्युसरतय्सं नं मेमेगु संकिपा दय्केगु कुतः याना हइ। मेन खँ ला लागत ल्याहां वल धाःसा कुतः याइ खः, मखु ला, छकः कुतः याइ, निकः कुतः याइ। छुं ज्या, छुं मनूत का टिकट छगू ठेक्क कयाबी धाःसां हिचकिचय् जुइ। नेवाः संकिपा धयाः मनूतय्सं इन्ट्रेस्ट तइ मखु। व जूगुलिं नं अले गय् धाःसा नि डाइरेक्टर, प्रोड्युसरपिन्त एकदम नर्भस जुइ छु। थ्व नेवाः संकिपा दय्काः नं छु चले याना नयेगु धयाः। अले बांलाः क्वालिटी फिल्म पिहां मवल। हजुर। मखु ला। हजुर। व हिसाबं यानाः नं नेवाः संकिपाया दु जस्तै आः खास आः झीसं धाइ नि आः नेवाः संकिपा धइगु नजिकको देउता हे ला धाःथें यानाः उकिं यानाः नं जू खः। एक त आः गय् धाःसा नि, जि आः सपोज जि हिरो जुल, कलाकार जुल, ठिक छ। ए, व जुल, उइ छु छु, हला। थःथः पासापिन्सं या थःथितिपिन्सं तुं यइ मखु छु। जिं खँ ला अझ धायेमाल धाःसा नेपाल भाषाय् जुन लगे जुयाच्वंपिं जुन दिग्गज कलाकार, दिग्गज निर्देशकत दु, वय्कःपिन्सं चाहिँ छगू ढिक्का जुयाः न्ह्याःवनेमाःगु खः। तर थन छु जुयाच्वंगु दु, उल्टा जुयाच्वंगु दु। छम्हं हे दय्कूगु संकिपायात मेपिन्सं स्वइ हे मखु। व, जस्तै न्याम्ह दाजुकिजाखे चाहिँ नि, जस्तै तःधिकःम्ह दाजुम्हेसं ज्या याःबलय् ला माइलाम्हेसं, चिधिकःम्हेसं ला सपोर्ट यायेमाः नि। तर तःधिकःम्हेसं यात ला चिधिकःपिन्सं चाहिँ, ए, थ्वं दय्कूगु थें मिले मजू। मखु ला। थ्वं दय्कूगु थें मिले मजू। व फिल्म मस्वःनि, मखु ला। फिल्म जिं फिल्म मस्वःसे कम्प्लेन। फिल्म मस्वःसे थ्व फिल्म थें का, थ्व ज्यालय् मजू। खला। व सिबें चाहिँ व फलाना मनुखं दय्कूगु व फिल्म ज्यालय् मजू धायेगु वातावरण। अब न्याम्ह दाजुकिजा मिले मजुल ला, वं उयो खँ कतइ, वं उयो खँ कतइ खला। उकिं यानाः ज्यू मज्यू पहिला फिल्म स्वयेगु। उकिं यानाः दक्वसिबय् घाटा छु नेपाल भाषा फिल्म इन्डस्ट्रीत जुयाच्वंगु। उइत जुयाच्वंगु खः। मखु ला। छाय् धाःसा एक आपसय् झीगु सपोर्ट याना वंसा व चिज बांलाना वनी। बांलाना वनी। आः एक आपसय् कुंखिना वल ला, झीत न्ह्याबलें वया थासय् जुइ जुल। मखु ला। अय्‌जुयाः चाहिँ थ्व परिपाटी, थ्व विचारत नि झीसं हटे यायेमाल। हटे यायेमाल। व ला अवश्य व मयाकं ला नेवाः संकिपा गुबलें थाहां नं वनी मखु। हजुर, ला। कर्णजु, छि म्हितादु संकिपा मध्ये छितः लुमंके बहःजू संकिपा छु खः? जितः म्हिताच्वनागु मध्ये चाहिँ आःतक जितः क्या फर्साद हे खः। क्या फर्साद हे? क्या फर्साद हे, अब न्ह्याइपु सं। हजुर। उके छितः यःगु विशेष उके छु जुयाः छितः चाहिँ व संकिपा यल, छु दु उके स्वकुमि भाजु मय्जुपिन्त थक? मखु, उके चाहिँ भतिचा फरक हिसाबं हःगु थें च्वं लास्टय् भति सिन स्वइबलय्। आः जस्तै मेमे फिल्म चाहिँ उके जस्तै फाइट जुल, याँ त्याँ जुल, मखु ला। उके याइबलय् भति फरक टाइपया थें च्वन। ए, संकिपा, संकिपा। फरक धारयु धायेमाल। छितः चाहिँ अय् फिल जुल, अय्। व जुलिं नं भतिचा। तर व बेसिं चाहिँ जितः क्या फर्साद बेसिं चाहिँ वया दुने जाकि चाहिँ एकदम बांलाःगु पति, संकिपा बांलाःगु पति। छिं म्हितादीगु संकिपा। हजुर, जिं म्हितुलि चाहिँ वया दुने जाकि। हजुर। व चाहिँ एकदम झीगु कथावस्तु ला। कथावस्तु, आः उके पात्रत नं एकदम बांबांलाःपिं दु। हजुर, हजुर। उके नं। ए, धायेबलय् छितः चाहिँ फिल्मया रूपमा बांलाःगु संकिपा धायेमाल धाःसा वया दुने जाकि। छिं म्हितु फिल्म मध्ये। जिं म्हितु फिल्म मध्ये चाहिँ वया दुने जाकि एकदम लय्ताः बहःजूगु। ए, छिसं चाहिँ आः इलय् ब्यलय् चाहिँ लकडाउनबलय् नं छिसं चाहिँ चिहाकः संकिपा धयाः छिसं यानादिल। हजुर। जिं स्वया छिगु लकडाउन धाःगु चिहाकः संकिपा। हजुर। उके छिं निर्देशन नं यानादिल। व जिं निर्देशन धयाः खास हजुर। अपाय्सकं ला मखु, हल्का फुल्का मखु ला। लकडाउनया इलय् चाहिँ छगू पारिवारिक परिवारत ज्वनाः चाहिँ छु याये, मांपिसं छेँय् नं पिहां वने मजिल मखु ला। का छगू निगू ठ्याक्क दय्के धयाः अथें दय्काः स्वयेगु जुइ। आः व ला अथें जूसां, धात्थें जूसां निर्देशकया जिम्मेवारी ला छिसं उबलय् काःगु हे जुल। हजुर। आः व छिसं युट्युबय् तयादिल। हजुर। गथे कमेन्ट गय् वः, छु रेस्पोन्स गय् वः स्वकुमि भाजुमितय्? पहिलो प्रयास खः, मखु ला। उकी चाहिँ पासापिं थःथितिपिन्सं चाहिँ धाइबलय् ठीक जू, न्ह्याइपुसे, मखु ला। न्ह्याइपुसे बांलाः धयाः धाल, तर आः लकडाउन इलय् जूलिं, व हे अवस्था जूलिं यानाः व चाहिँ मनूतय्त चाहिँ एकदम चित्त बुझे जुल धायेमाल का। उकी चाहिँ बांलाः थें धयाः। आः लिपा छुं नं अय् निर्देशन यायेगु योजना छुं दु? मेगु नं दु, जिं च्वयातयागु। हजुर। अथे 10-15 मिनेटयागु खः। हजुर। उकी चाहिँ निगू स्वंगू जिं स्क्रिप्ट च्वयातया नं। धायेबलय् छिं च्वयेगु नं यानादिया? थःम्हं जस्तै फुर्सद दइ। हजुर। जि जस्तै लकडाउन जूसां न्ह्यागु इलय् व जिगु टाइम गय् थें फुर्सद दत ला जि सुंक च्वनीगु मखु। न्ह्यागु नं ज्या यानाच्वनी, छेँय् ज्या जुइमा, न्ह्यागु नं का। ज्या यानाच्वनी, अले ठ्याक्क वनी स्क्रिप्ट नं ठ्याक्क च्वयाच्वना। थःगु निगू। मखु ला, अब चिचिहाकःगु पति का, अथे। चिचिहाकःगु फिल्म। ए, धायेबलय् फुर्सद दत ला छि सुंक च्वनीगु बानी मदु। धायेबलय् अले फुर्सद दत ला गुलि तक चाहिँ कलाकारत खः, मिसात पासापिं दइ, गुलि तक चाःहीकेगु बानी दु? मखु, जि अय्‌लि जितः इन्ट्रेस्ट मदु। हँ? पक्का खइ मखु थ्व? मखु, अय्‌लि मखु, ज्या फुर्सद धाइबलय् जस्तै छेँय् ज्या यायेगु, मखु ला, अय् जक खः, व मिस्त पासापिं नाप चाःहिउ धइगु चाहिँ जिगु अय् चाहिँ। तर छि चाहिँ चाःहिउ चाहिँ यक्व जिं मखु, चाःहिउ यक्व फोटो चाहिँ जिं खना। तर व मिस्त नाप मखु। मखु, व पासापिं नाप अथे जक खः। ए। अले आः थौंकन्हय् चाहिँ छुं संकिपा यानाच्वनागु छुं व्यस्तता मदु का? थौंकन्हय् चाहिँ आः थ्व इलय् चाहिँ संकिपा मदु। आः जस्तै थ्व न्ह्यः हे जुल, आः न्हापा लकडाउन न्ह्यः चाहिँ आः बैदार बाबु संकिपा सुटिङ यायां झीत थ्व टिमत, झी सुकुना प्रोडक्सन टिमत चाहिँ आः संकिपा सुटिङ यायां चाहिँ छन्हु न्ह्यः तक सुटिङ जुयाच्वन नि बैदार बाबु। अन वया रोके यावल। थ्व कोरोना कन्हय् निसें लकडाउन दु धयाः रोके यावल नि। अनंनिसें लकडाउन बुले रोके जूगुलिं बैदार बाबु आः तक। ए। सुटिङ जुइ मफुत। छि टिकटकय् नं तसकं एक्टिभ ला? मखु, व टिकटक हे न्ह्याम्हस्यां दु नि मखु ला। सबैं नं दु नि टिकटक। टिकटक, छि थें चाहिँ जि एक्टिभ मखु थें च्वं। मखु, छि चाहिँ यक्व एक्टिभ थें च्वं। मखु, जि धइगु भर्खर पाइला तयेके जू, आः जस्तै आः बास सर छपिं कृपां जि थ्व फिल्म नेवाः संकिपाया लाइनय् जि वयागु खः। तर एक्टिङया छिसं एक्टिङया खँ ल्हात, छिं न्ह्यःने जि ला छुं हे मखु नि, मखु ला। अथे मखु। एक्टिङ धइगु। अथे मखु। टिकटकं ध्यबा कमय् पलके थुगु खः छि? ध्यबा कमय् जू ला टिकटकं। ए, धायेबलय् टिकटकं ध्यबा कमय् मजू। तर जिं न्यनागु टिकटकं मनूतय्सं चाहिँ करोडौं नं कमय् याना धयाः धाःगु चाहिँ जिं न्यना। व टिकटकं ध्यबा कमय् जू धयाः जिं मस्यू, थः खास सोखया लागि जक खः व। सोखया लागि अथें धाइ नि जिं म्हाइपुसे ला ठ्याक्क छ्वया छ्वया जुइ, कि स्क्रिप्ट गुलिं गुलिं च्वल, चिचिहाकःगु, गुलिं आः टिकटक दय्कल, व न्ह्याम्हस्यां दय्काच्वनीगु खः। धायेबलय् चाहिँ छिगु चाहिँ सोख जक जुल। सोख जक। ध्यबा कमय् जुइ धयाः चाहिँ मस्यू का जिं। छि सीसां मस्यू बया थें जुल। मखु। टिकटकं मस्यू जिं। सी मस्यू खत। छित हानं ध्यबा आवश्यकता नं मदु, छित छम्ह व्यापारी जुल, टिकटकं ध्यबा कमय् यायेमाः आवश्यकता नं मदु। आवश्यकता धइगु ला न्ह्याम्हस्यात नं जुइ, तर मखु ला आः जि ध्यबा धइगु ला न्ह्याम्हस्यात नं मखु ला, न्ह्याक्व दःसां गाइ मखु नि खला। आः न्हापा सपोज आः जि न्हापा असिबलय् हुर्के व मचाबलय् व साइकल छगू दःसा जितः, जितः एकदम च्वय् थें का छु। साइकल छगू दत ला जितः थुलि असिं जि मचाबलय् दक्वस्यां साइकल गया वइ। साइकल छगू दत ला जितः ओहो, एकदम मसिं जुल। जब साइकल दत, मजिल। हला। अय् यो वइ धइगु नि। हला, छिगु सपना चाहिँ गुलिसां पूवनी। पूवन। झीगु सपना मखु कि झी मनुष्यतय्गु, मनुष्य जीवन जूसेंलि मखु ला, वया सपना धइगु गुलिं जुइ मखु। आः थौं छकः छेँ दत, आः वःपिसें हानं मेगु छेँ दने। हला, इच्छा दइ। ध्यबा धइगु थ्व गुलिं सन्तोष हे जुइ मखु छ। छि नेपाल भाषा संकिपा ख्यःयात चाहिँ तसकं मतिना यानादीम्ह छम्ह चाहिँ दर्शक धायेला, छम्ह कलाकार धायेला, छम्ह व्यापारी धायेला, छिं इलय् ब्यलय् चाहिँ नेपाल भाषा संकिपायात विभिन्न कथं चाहिँ छिं चाहिँ ग्वाहालि यानाच्वंगु हे दु। गुबलें चाहिँ स्पोन्सर बियादिल, गुबलें टिकट न्यानादिल, हला। थ्व चाहिँ छिं लिपा संकिपालय् वयेत चाहिँ थ्व ज्या यानागु खः कि छिगु मनं चाहिँ नेपाल भाषा संकिपायात चाहिँ जिं ग्वाहालि यायेमाः धइगु चाहिँ छिगु मनं तालां यानागु खः? व धइगु लिपा जि व धइगु व स्वार्थी भावना जुइ खला। नेवाः संकिपा या नेवाः भाय्, उके ज्या यायेत व स्वार्थी भावना तयाः ज्या याये मज्यू। आः जि न्हापा खला नेपाल भाषायापट्टि रञ्जना लिपि नं सय्का। रञ्जना लिपि सय्का, व चाहिँ ठ्याक्कै धाये मफु, 1113-14 गुलि साल, नेपाल संवत्। उले सुरु जूबलय् जि न्हापा नं लाःगु जुल। अन ब्रज लिपि नं सय्का। मखु ला। जि नेवाःतय् लागि नेवाः भाय्, नेपाल भाषा या नेवाः संकिपा, उके लागि चाहिँ ग्वाहालि याये खः, तर स्वार्थ बिना, सो व स्वार्थ तयाः चाहिँ ज्या चाहिँ जिं मयाना। व स्वार्थ तयाः ला वल, थःगु भाषा ला छु मखु ला। नितान्त छि भाषाया लागि जक छि थ्व सहयोग यानाच्वनागु जुल। भाषाया लागि। व जि स्वार्थ तयाः चाहिँ छुं नं ज्या मयाना। झी सकसियां चाहिँ, सकसियां नं मधाये अझ हला। स्वनिगलय् नेवाःत गुलि दु। हजुर। उके छि थें जाःपिं 10% जक दःसां नेपाल भाषा संकिपा ख्यःया विकास ला बांलाक जुइ थें च्वं हला। छगू नेवाः मचा जुयाः मखु ला। नेवाः संकिपा या नेपाल भाषात चाहिँ ग्वाहालि याये धइगु ला व ला तःधंगु अथे हे खः। मखु ला, व दक्वसिनं याना माः, उकेत। मखु ला, व थःम्हेसिनं तुं उकेत याना मयंकल धाःसा सुनां यंकी, सुनां याइ झीगु नेपाल भाषा? मखु ला, नेवाः संकिपा। झीसं मयाल धाःसा सुनां माका यंकी? उके याना व सकसिनं व चाहिँ याये माः का। ग्वाहालि न्ह्यागु कथं नं या। संकिपा ख्यलय् जस्तै आः टिकट छगू कयाः जिल ला, छुं प्रोग्राम जुइबलय् ग्वाहालि बियाः व प्रोग्राम झःझः धायेकेगु लागि ग्वाहालि बियाः जिल ला, स्पोन्सर यानाः जिल ला। न्ह्यागु कथं नं याये फु नि। या उके थः खतय् जुयाः याःसां जिल, मखु ला। अय् धइगु ला। हालसालय् छिसं न्यनादी जुइ, स्वनिगलय् चाहिँ काठमाडौं नगरपालिका नासें चाहिँ जुन नेपाल भाषा चाहिँ ब्वंकेगु धयाः चाहिँ जुन कुतः यात, जुन किसिमं किताब चिना, जुन किसिमं शिक्षा हल नि, शिक्षा नीति हल नि, व चिजं नेपाल भाषा संकिपायात नं फाइदा ला याइ जुइ नि हला। उके नं नेपाल भाषा संकिपायात फाइदा मयाइ धइगु मखु, फाइदा ला जुया जुइ। नेपाल भाषा सय्कल ला व संकिपायात नं फाइदा ला फाइदा जुइ। आः मथुयाक मनूतय्सं मखु ला, मस्वः जुल। नेवाः भाय् मथू, व संकिपा छु स्वः नि? या मनूतय्सं इच्छा मतू नं जुइ फु। आः व जस्तै आः थ्व नेपाल भाषा ब्वंकेगु बारे व चाहिँ या ला यायेमाः, पक्का यायेमाः। मखु ला, झी स्वनिगःखे च्वना, व छगू धइगु मखु ला। न्हापा न्हापा झीसं संस्कृत ब्वनाच्वना। मखु ला। धायेबलय् थ्व ज्याझ्वः चाहिँ झीसं चाहिँ च्वछाये बहःगु ज्याझ्वः। एकदम, एकदम च्वछाये बहःगु। थ्व चाहिँ याये माःगु खः, झीगु थ्व अधिकारया खँ नं खः, झीगु थःगु भाषाया शिक्षा जुन झीसं वनाः ब्वनेगु धइगु झीगु अधिकारया खँ नं खः। अब झीत व अधिकार वञ्चित यात राज्यं, मखु ला। आः वया जुन किसिमं चाहिँ पहल जुल, तसकं बांलाःगु खँ हे खः। तर थुके चाहिँ चाय्क मचाय्क, मखु ला, थ्व संकिपा ख्यःयात, नेपाल भाषा ख्यःयात, संकिपायात जक मधाये, झीसं साहित्य ख्यःयात, नेपाल भाषाया साहित्य, अन म्ये, थुके, विभिन्न क्षेत्र। फुक्कसित चाहिँ चाय्क मचाय्क चाहिँ गन न गन झीत चाहिँ तिबः जुइ धइगु चाहिँ जितः आशा। व ला पक्का जुइ, व झीत नं धइगु आशा। व प्लान न्ह्याकल ला पक्का दक्वसित नं फाइदा जुइ जुल। हजुर। अले आः थौंकन्हय् छिगु आः न्हाचः छिसं धयादिल सुगन्धा फिल्म प्रोडक्सन। सुगन्धा फिल्म प्रोडक्सनया थौंकन्हय् ज्याझ्वः छु जुयाच्वन, गथे खः? सुगन्धा प्रोडक्सनया ज्या धइगु ला दु, आः उके ज्या जुयाच्वंगु दक्वसित आः जिं न्हाचः धयाच्वना, मखु ला। आः बैदार बाबु, व संकिपा खः। अन वया बासे नं सुटिङ जुयाच्वंगु, सुटिङ जुयाः निगू स्वंगू ति भाग नं क्वचाये धुंकूगु खः। अन वया हानं लोभं लाभं बिलाप धाःगु 2। उके नं सुटिङ जुयाच्वंगु दु। मखु ला। वय्कःया डाइरेक्टर छि हे खः। उके चाहिँ व ज्याझ्वः चाहिँ गुलि यानाः न्ह्याकेगु, व छपिं ल्हातय् खः। मखु ला। पक्का, व जि याकःचाया ज्या मखु, पक्का टिमया खः ला। छि नं छम्ह टिमय् आबद्ध दु ज्या छित। हजुर। छु दु जानकारी या छु। उके व फिल्म व सुगन्धा प्रोडक्सनया गुलि नं ज्या दु। जि बेसिं, जस्तै बासु साई, छपिसं सीका उके चाहिँ मखु ला। पक्का याकनं ज्या जुइ, जुइ उके मखु ला। व हे आशा या। अले कर्ण शाक्यजु, थौंकन्हय् लकडाउन यानाः व्यवसायलय् नं ला तसकं असर जुयाच्वंगु दु। छिगु व्यवसाय गुतक असर जुल, गथे खः छिगु व्यवसाय, पसः चाः मचाः गथे खः छिगु? पसः ला दक्वसिया चानाच्वंगु हे खः, तर पसः चाःसां बहनी आः वया 60 बजे तक खः। तर व जूसां तक व्यवसाय धइगु चाहिँ ठिकै जू, सन्तोषजनक जुयाच्वंगु हे धायेमाल का। ए, व्यवसाय थ्व इलय् नं सन्तोषजनक दु? सन्तोषजनक धया। थ्व इलय् वया चाहिँ सन्तोषजनक का। न्हापा इलय् स्वःसा ला बां मलाः जुल, मला। तर थ्व इलय् थ्व कोरोना इलय् जूसां तक व्यापार जुयाच्वंगु हिसाबं सन्तोष हे जू का। जस्तै झी गुलि निराश जुल नि, उलि हे असिं जुया नि छु, झी न्ह्यागु गुलि दु, उलि उके सन्तोष कायेमाः का। गुलि दु, उके सन्तोष कायेमाः। हजुर। थथे जुल, अथे जुल धया चाहिँ उके असिनाच्वने मज्यू। धायेबलय् छि सन्तुष्टि दु का। सन्तोष। व्यवसायलय् नं सन्तुष्टि, थुकी फिल्म लाइनय् नं सन्तुष्टि दु का। सन्तुष्टि। व थःत गुलि दु, गय् दु, उके सन्तोष काये फय्केमाः। मेपिं थथे हे धया उके चाहिँ असिनाच्वने मज्यू। कनमान शाक्यजु, छिसं न्हाचः छितः चाहिँ यःगु संकिपा मध्ये क्याफसा धइगु नां कयादिल। उके छम्ह छि नायः थें हला उके? नायः सहायक। सहायक, उके चाहिँ स्वम्ह नायः मध्ये छम्ह नायः छि छम्ह हला। हजुर। उके छु अयो घटना नं छु जुल धइगु चाहिँ जिं न्यनागु जुल हला, व सुटिङ दौरानय् उके छु जू खः, व फाइटया सिनय् व छु जुल धाःगु चाहिँ न्यनागु खः। व फाइटया सिनय् दकलय् लास्टय् फाइट खः। हजुर। व फाइटय् चाहिँ छगू गय् धाःसा नि फाइट म्हितेमाःगु जुल। फाइट म्हितेबलय् आः उके चाहिँ धात्थें गुलि गुलि सर्त धात्थें नं जुइ मला। व किक नगुबलय् ठ्याक्क लात, जिं उके चाहिँ हजुर, हजुर। कन्ट्रोल याये मफया, जि तांगला तांगला पुला व सिलिन्डरय् हजुर। ड्याङ्ग न्यात। व सिलिन्डर नं झीगु दुई तला निगः सिलिन्डर देछानातःगु जुल। देछानातःगु। उके चाहिँ ड्याङ्ग नत व सिलिन्डरय्। जितः ला छु जू छु जू मला। तिरिमिरि धाः। जब व सिलिन्डर च्वय् धन, व च्वय् सिलिन्डर कुतुं मवःनि। हजुर, हजुर। कुतुं वःसा ला छु जुइ धाये मफु मला। हजुर। तर व घटना छगू चाहिँ एकदम यादगार घटना खः। ए, धायेबलय् ला खास ला मेगु संकिपातय्के, खसभासय् संकिपातय्के ला झी व नकली सिलिन्डर तये वःगु दु। धायेबलय् थुके चाहिँ झी ओरिजिनल सिलिन्डर। सिलिन्डर ओरिजिनल जुल, जस्तै इन्ट्री जुइबलय् नं, जस्तै सिलिन्डर दइ, व सिलिन्डर ढले यानाः इन्ट्री जुइ नि। अले व इन्ट्री जुयाच्वंगु फाइट बखतय् चाहिँ अयो घटना जू जुल का। अब व चाहिँ ठ्याक्क लाःबलय् ठ्याक्क छाति लात। हजुर। लाःबलय् कन्ट्रोल याये मफुत। अन लिफ्टं टांगा पुल, टांगा पुल व सिलिन्डरलय् लाःबलय् सिलिन्डर हले जक जुल, कुतुं मवल। तिरिमिरि नं धाल। तिरिमिरि नं धाल। धायेबलय् चाहिँ थ्व कलाकारतय्त उलि अःपु मजू का ला। अःपु, फाइट सिन ला पक्का खया मखु। कलाकार। फाइट सिन जुइमा, न्ह्यागु सिन जुइमा ला, अःपु ला पक्का खया मखुत। जस्तै छगू डायलग नवायेमाल ला, पहिला धाःपट्टि भतिचा छगू स्यंसा सेकेन्ड धायेमाल ला निगू स्यनाबी का। गुबलें गुबलें अथे नं जू नि। अब छिसं धाःथें जिं नं चाहिँ व संकिपा 101 हे खना। 101 या जुन फाइट सिनय् जि नं व फाइटय् आबद्ध जुया, जि नं व फाइटय् दु जुया। जितः व फाइट छगू यानाबलय् जितः चाहिँ 2 हप्ता तक थ्यनाबिल का। धायेबलय् अःपु ज्या चाहिँ पक्का मखु का। तर च्वइपिन्सं झीसं गुलि अःपुक झीसं कम्प्लेन याइ, तर ज्या यायेबलय् उलि थाकु जुया थाकु। अःपु ला पक्का मखु। थाला थाय् थाकु, गुलिं गुलिं त मखन, धात्थें बी नं मालाच्वनी। फिल्मय् स्वःसा थथे धाइ, तर अन ज्या याइबलय् यक्व थाकु। झी अन अयो फ्वंसं चिकु टाइमय् बँय् घन्टौं बँय् द्यनाच्वने माल। जस्तै फाइट जुइबलय् व चिज तांग्रा पुल व सिनय्, व भिलेन दाकां चाहिँ नकीबलय् तांग्रा पुइबलय् ला अन द्यनाच्वने माल, व बँय् नि। हजुर। घन्टौं ला घन्टौं बँय् द्यनाच्वने माल, मला। अःपु चिज चाहिँ पक्का मखु। अःपु धइगु ला जुइ हे मखु, न्ह्यागु नं संघर्ष यानाः वनेगु खः। तर आः झीसं न्ह्याक्व दुःख याःसां, जब संकिपा चाहिँ रिलिज जुइ, जब अन स्वइ, दर्शकतय्सं स्वयाः चाहिँ झीत ताली बीबलय् व फुक्क दुःख तनावनी। तनावनी। व हे आनन्द का। झीसं व दुःख यानाः फुक्क चिज अन हे तनावन का ला। उकिया लागि झीसं न्ह्यागु यायेत नं तयार का ला। झीसं उलि दुःख यायेगु, झीसं अथें झीसं संकिपा तयार यायेगु। दर्शकतय्सं स्वया मबीत ला झीगु मन ला भचा दुःखय् जुइ नि हला। व ला पक्का जुइ। हला। उकिं थ्व नेवाः संकिपात धइगु मला। न्ह्याम्हेसियो जुइमा, या छकू जक टिकट कयाः नं मला। ग्वाहालि याना ब्यूसा एकदम हौसला बढे जुइ नि। हजुर। आः व छकू ब्यूनिले नं थथे हे धयाः ला एकदम निराश जुइ छु। अले उकिं यानाः संकिपा, नेवाः संकिपा एकदम तापाना वंगु जुल का। तापाना वंगु, विकास जुइ मफु का। विकास जुइ मफु का। आः थ्व संकिपा विकासया बारे झीसं गुलि जक धायेगु ला, गुलि जक न्ववायेगु खः, न्ह्याक्व न्ववाः खः, अथे खः, मला। आः झीगु संघर्ष जारी दये दु, झीसं यानाच्वना। छन्हु ला पक्का झीसं सोचे याना थें चाहिँ दर्शकत वइ जुइ। व फिल्म भरोसा स्वयेत वइ जुइ, भरोसा याये, हला। पक्का अय् दिं वइ, छाय्धाःसा झीसं यक्व संकिपाया उदाहरणत अय् दु, झीसं चाहिँ साउथया खँ ल्हाःसां अथे खः, म्हिगः झीसं साउथया नां हे न्यने मन, कोरियनया नां हे न्यने मन, थौं इमिसं विश्वव्यापी रूपमा बजार कायेगु धाःसा झीसं नं ला कन्हय् पक्का छुं छुं बजार ला विश्वव्यापी काये मफइ, तर स्वनिगः दुने, नेपालय् दुनेसां ला भचा बांलाः व्यापार झीसं काये फइगु आशा याये। झीसं आः चाहिँ व स्वनिगःत जक टार्गेट जुयाच्वन। स्वनिगः हे नं झीसं आः येँ, यल, ख्वपय् जक खः। जस्तै झी किपुली काचाक्क वने मफु। स्वनिगः धाःसां किपू छगू मखुला, अलग जूसां अन वने मफु, जस्तै बनेपा। मखु, झीसं नेवाःतय् दथुइ नं अझ व्यापक रूपमा झी वने मफु। मफु जुल। आः जस्तै इमित ला एकदम नेवाः संकिपा स्वयेगु ला चाहना दु नि। झीत अन हेटौँडां नं झीत धयाच्वनी। अन नेवाः संकिपा क्यनेमाल धया वयाच्वंगु दु खला। झी अन तक वनाः झीसं संकिपा क्यनेगु नं क्षमता मदयाच्वन या छु झीसं ला थ्वया न्ह्यः ला क्यना वइगु हे खः। आः लिपा तर ई हे अय् जुल। ई अय् खः, आः तर यक्व मात्रां चाहिँ मजुल। उबलय् उबलय् जुइगु खः। व आः नेपाल भाषां गुलि नं संकिपा निर्माण जूगु खः, व फुक्क संकिपा थ्यनेमाःगु खः। थ्यनेमाःगु खः। व थ्यंके मफुत, छु कारणं थ्यंके मफुत, व झीगु कमजोरी अथवा झीसं नेटवर्क मिले याये मफुगु खः, गय् खः, व ला दया दु जुल। आः झी नेवाः वुड ज्याझ्वलय् चाहिँ ई लगभग लगभग क्वचाःगु अवस्थाय् जुल हला। करुण शाक्यजु, छिं छुं त्वःफिउ मचाः मगाः खँ छुं दःसा छिं दर्शकतय्त धयादी फइ। आः जिं थ्व नेवाः संकिपाया चाहिँ कलाकारपिन्त एकदम माया यानादिसँ ला। छपिं दर्शकतय् ल्हातय् खः, नेवाः संकिपा गुलि चले याउ, गुलि असिम याउ। छपिन्सं नेवाः संकिपात एकदम माया याना ब्यूसा चाहिँ अझ जिमि टिम धायेमाल। टिम या मेपिं पासापिं नं दु। होल नेपाल भाषा संकिपा संकिपापिन्सं चाहिँ बांबांलाःगुपट्टि संकिपा दय्केगु कुतः याइ। उकिं यानाः संकिपा न्ह्याम्हेसिगु नं संकिपा चाहिँ टिकट छकू जक जुया जूसां, छकू टिकट कयासां ग्वाहालि यानादीत चाहिँ इनाप यानाच्वना का। अले वया चाहिँ थ्व झी नेवाः एचडी टेलिभिजन। नेवाः एचडी टेलिभिजन, नेवाः वुड टिमयात सकसितं नं यक्व यक्व सुभाय् दु। पक्का खः, वय्कलं धयादी थें छिं चाहिँ नेपाल भाषाया संकिपाया वर्षय् छगू अथवा निगू संकिपा वइ, छकू अथवा निकू टिकट कयादिल धाःसा संकिपा ख्यःया तसकं विकास जुइ, जिमित आशा दु। पक्का छिमिसं व आः वइगु संकिपात अथे यानाः माया यानादी धइगु जिमित विश्वास दु। थुलि धासें नेवाः एचडी टेलिभिजनया ज्याझ्वः नेवाः वुड कार्यक्रम थन हे क्वचायेगु जुइ। थन झी क्यामेरा झी ग्वाहालि यानादीम्ह प्रवीण महर्जनजु, अले थौं झी थन थौं थ्व ज्याझ्वलय् अतिथि रूपं थौं थन पाहां कथं थन झायादीम्ह कर्णमान शाक्यजुयात नं यक्व यक्व सुभाय्। जय मांभाय्।